नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै में जिला रियासी तसील पौनी और पंचायत भारख दे बिच बैठे दा। साढ़े कन्नै एक्स सरपंच जेह्ड़े बैठे दे न जै सिंह जी, अस इं'दे कन्नै बी गल्लबात करगे। पैह्लें किन्ना विकास हा और अज्ज दी डेट बिच किन्ना विकास होआ करदा ऐ, क्या जेह्ड़ी सरकार दी तरफ दा पैसा इत्थै देआ करदी ऐ गौरमैंट, ओह् इत्थै पुज्जा करदा ऐ? सर नमस्कार। नमस्कार जनाब, मैं सरदार जय सिंह, एक्स सरपंच पंचायत भारख से बिलोंग करता हूँ। जी। तो आपने कहा कि विकास के बारे में कहा, जब हम सरपंच थे 1977 से लेकर 2001 तक, जी। तो तब हमारे पास ना गवर्नमेंट की तरफ कोई फंड था, ना ही हमें सेंट्रल की तरफ से कोई फंड आता था। यहाँ हम धड़त बेचकर तो लोगों से काम लेते थे। जी। यहाँ धड़त का बद से बद 5 से 10 हज़ार रुपया आता था, लेकिन लोग बहुत डेडिकेट थे। जिन लोगों को जो काम दिया जाता था, वो अपना काम समझ कर करते थे। हम उन लोगों को जो समझा देते थे, भाई, ये रास्ता जो बन रहा है, ये जो पुरानी, जिनको हम गैलें कहते थे, ये आपकी पगडंडियाँ जो हैं, ये आपका ही काम है, हम कुछ आपको इंसेंटिव दे देंगे, तो आप अपना रास्ता बना लें। तो लोग बड़े शौक से दिन रात काम कर अपना काम अच्छा करते थे। तो जब हम 10 हज़ार से इतना काम करते थे, आज हर पंचायत में 50 लाख से कम नहीं आ रहा है, लेकिन यहाँ कोई काम नहीं हो रहा है। जो 10 हज़ार के काम हैं, हम चाहते हैं अगर हम उन कामों को ही अगर ये लोग संभाल कर रखें, तो हमारे इलाके में बहुत बड़ी डेवलपमेंट हो सकती है। ये पैसा उस पर, अगर ये उस पर सिर्फ झाड़ू भी लगा दें, तो भी हम समझते हैं कि इन्होंने बहुत कम कर दिया। लेकिन जितने काम हमारे टाइम में हुए, वो इतना पैसा होने के बावजूद ना बराबर है। सर, अगर गल्ल करचै ते तुसें किन्ने ब'रे जेह्ड़े सरपंची राज कीता और किन्ने ब'रे तुस सरपंच रेह्? मैं जनाब 27 साल रहा सरपंच। अच्छा। तो क्योंकि हमारे टाइम में, मैंने जैसे पहले ही आपको बताया कि पैसा जो था, सिर्फ हम लोकल धड़त बेच कर वो पैसा हम इकट्ठा करते थे, लेकिन यहाँ हल्लाशेरी ज़्यादा काम होता था। फिर कुछ अरसे के बाद गवर्नमेंट ने फूड ग्रेन के ज़रिए कुछ काम करवाए, जिसके ज़रिए हमने कुछ स्कूल बिल्डिंगें बनाई, रोडें बनाई, तो कुछ कुएं वगैरह बनाए। तो ये काम उन्हीं बस स्कीमों से चलता था। बहुत थोड़े पैसे आते थे। दिन की मजदूरी 3 रुपये से ज़्यादा नहीं थी। तो उन 3 रुपये में वो मजदूर जो काम करता है, आज 500 रुपये में वो मजदूर काम करने के लिए तैयार नहीं। जी। तो सरपंच साहब, जे गल्ल करचै इत्थै जेह्ड़े हॉस्पिटल दी फैसिलिटी ऐ, और उत्थै क्या डाक्टर तैनात हैन हॉस्पिटल बिच, और जिन्नी हॉस्पिटल दे जेह्ड़ा अपना हैल्थ विभाग आह्ली बक्खी दा असेंगी जिन्नियां फैसिलिटियां प्रोवाइड होनियां चाहिदियां, क्या ओह् होआ करदियां न इत्थै? देखो जनाब, साढ़ा जेह्ड़ा इत्थै हस्पताल प्राइमरी हेल्थ सेंटर हैगा, तो एलोपैथिक है जां एलोपैथिक कोई डाक्टर, एमबीबीएस कोई डाक्टर नहीं। जी। तो ऐसे तो स्टाफ पैसा ड्रा करने के लिए 20-22 आदमी हैं, लेकिन एमबीबीएस कोई डॉक्टर नहीं, ना कोई डॉक्टर नहीं। अगर किसी को कोई कहीं डिलीवरी का केस बन जाए, तो बड़ी मुश्किल बनती है हमें। हमें या सुंदरबन या जम्मू में जाना पड़ता है। यहाँ कोई एमबीबीएस लेडी डॉक्टर नहीं है, ना कोई एमबीबीएस डॉक्टर है, ना दूसरे, ना कोई सर्जन है। तो काफ़ी सारी प्रॉब्लमें आती हैं। जैसे ही बस कोई भेज दिया है मेडिकल बेचने के लिए, दवाई बेचने के लिए, कोई स्टोर कीपर, दूसरे तीसरे ऐसे छोटे छोटा स्टाफ यहाँ लगा हुआ है, जिससे लोगों को कोई फैसिलिटी नहीं है। जी, जि'यां सरपंच साहब होरें दस्सेआ कि जेह्ड़ी इत्थै हैल्थ विभाग आह्ली बक्खी दी जेह्ड़ियां फैसिलिटियां इत्थै प्रोवाइड होनियां चाहिदियां, ओह् नेईं होआ करदियां। ते सरपंच साहब, जे गल्ल करचै अगर स्कूलें दी, ते स्कूलें दा केह् हाल ऐ? देखिए जनाब, हमारा स्कूल यहाँ हायर सेकेंडरी स्कूल है, यहाँ के प्रिंसिपल को रिटायर हुए तकरीबन 8 महीने हो गए हैं, कोई नया प्रिंसिपल नहीं आया। जिनने जहाँ सब्जेक्ट पढ़ाए जाते हैं, उनके पूरे प्रोफेसर लेक्चरर नहीं हैं, तो यहाँ स्कूल की भी बुरी हालत है। मतलब गांव में किसी भी चीज़ की कोई फैसिलिटी नहीं है, ना स्कूल की फैसिलिटी है, ना हॉस्पिटल की फैसिलिटी है। तो ये खुदा भरोसे ही हमारे गांव जो हैं चल रहे हैं, यहाँ गवर्नमेंट की तरफ कोई खास ध्यान नहीं दिया है। सर, अगर गल्ल करचै जि'यां हून जल जीवन शक्ति मिशन दी ओह् जेह्ड़ी स्कीम आई दी ऐ जेजेएम दी, ओह् इत्थै लागू होआ करदी ऐ, क्या ओह् हर घर पानी देई सकूग ओह् स्कीम? देखो जनाब, हमारे प्राइम मिनिस्टर का ये एक सपना था कि 2022 तक हम हर घर में नल देंगे। तो हर घर में नल तो क्या, अगर हमारे यहाँ रिजर्वायर भी बन जाएं या वो कोई पाइपें बिछाएं, तो वो भी हम समझें कि हमारे बहुत बड़े धन भाग हैं। लेकिन घर घर नलका देना तो मेरे ख्याल में अगले 2050 तक भी शायद नामुमकिन। जी। तो एह् हे साढ़े कन्नै एक्स सरपंच जै सिंह जी, भारख दे। लगभग 1977 कोला लेइयै ते सर, किन्ने चिर धोड़ी राज कीता तुसें? 2001। 2001 धोड़ी, 1977 कोला लेइयै 2001 धोड़ी एह् लगातार जेह्ड़े सरपंच रेह् और इ'नें सरपंची राज कीता। तो असें इं'दे कन्नै जेह्ड़ी विकास दियां गल्लां पुच्छियां न, ओह् अज्ज बी जेह्ड़ा विकास इत्थै होना चाहिदा हा, ओह् नेईं होआ करदा। तुस इ'यां गै दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते मिगी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत।